भाई। रोगहा हार्वेस्टर ले लेगबे करेंव। हाँ। वो हार्वेस्टर चढ़ गे निंदे। ये दई, बड़ा सोच समझ के भारा ला धर लो रे लाखे लाला राम। निका, यही होइया। ट्रैक्टर ला लेगेंव, ट्रैक्टर चघे नहीं सकिस बहिनी। आय हाँ भाई। तहन कामे मिंजाएन जानथस? कामे मिंजवाए लाला राम? 14 ठन बस में मिंजवाएन। सुने ना यार, यहाँ के बुढ़ा खाना। ये दई, सब ला दे दुआ नापे चालू करेंव बहिनी। आय? अस नापे, अस नापे। ये दई। अस धान हे वो। का देखा तीर होइस लाला राम? आधा कट्टा होही। बता के अस नापो, अस नापो, आधा कट्टा, तबे तोला पूछहूँ दई। ओहू आधा कट्टा धान ला दीदी। हाँ? मोर टूरा लइका एक गांव भर के मोला षट्ठी के दिन खवाहूं कहिके रोगहा नानचुन कोठी में साफ देव। ये दई खवाए लाखे लाला राम, ते हा या दूसरा के ल खा, काली तहूं खवाबे मोर। 4 बजे मोर मितानी मन नांदगांव फोन करी। हाँ? अई लाला राम। अई तो गुड्डू आगे का कथे। हाँ भाई। ये दई, आधा कट्टा धान हे, तेला कुटा लेथों दई। हैं? गांव भर के मन ला खवाए के। हाँ। अइसे कह के निसेनी टेका चढ़े हो से। मार कोठी के माटी खोदिया देखेंव बहिनी। हाँ भाई। आधा कट्टा धान ला मुसवा खा दे रहा हे वो। आधा कट्टा धान ला मुसवा खा दे रहा हे। एको कन नहीं रहा। त तुमन काला खाहू रे? हमन मुसवा खाबो। अड़की अड़की रहिथे मुसवा हा। त ते एक ठन मुसवा ला के दिन ले खाबे अउ के दिन ले जीबे? ओकरे सेती ददा भेजे वो। काबर? जा रे, तोर दीदी बड़े आदमी घर के हे। हैं? तोर दीदी ला 20,000 मांग के लाबे। पैसा? What a joke! हमर का कहाँ के पैसा, हमर को तो फुट्टी कौड़ी नहीं हे। ये तो ददा पता से तुम्हारा दूसरा ने कहो। का? ये कहीं कहाँ में या तोर भांटो लाला राम? कौन आयो? तोर तो दू झन भांची भांचे। का? ये बिलई ला तुंहर गांव शादी करके आए, पर ढंग से 4 महीना नहीं होय दीदी हो। बरसात के रहा भांची भांचा हो गिस हो। ये ले, अइसन बात हे लाला राम। यही कहा था बिलई भांची भांचा के क्या? का हवे तेला हवे का तू दई? का रोगे रोगे का फोड़ू वाला रे? आय? ये दे, तोर भांटो के पहिली बिहाव अउ हो रही दई। ये दई वा तुझावा। हाँ, तो ओकरे डहन के तोर भांची भांचा दू झन। हर बेर हाथ से जब बहिनी के गाड़ी काई निकलवाओ, तो तुझा में रहा भाई साहब। आय? अगर वो पहली जानकारी होती तो तोला दूसरा वाले दे दे लोग लेके वाले। हाँ। तुरंत हटा, तुरंत ले जाता। हमर नान नान रहा तो हमर बाप दादा मन गोठियाए। का रे? का कहा ते जानथस नहीं? का कहा? बहुत भला, लेकिन सौत के लइका भला। तेकर सेती कथों बहना। हाँ। आज के जमाना में कोई साथ देने वाला नहीं है। मैं तोला कथों रे। का ते मोर घर में सगा आय हस कि मोला रामायण पुराण बताना हस? वो तो बनो कि नहीं बता। आय, बता भाई। अइसे करबे ते हा। हाँ। मैं आज भर रुक जाता हूँ। आय। मार काली बिहने जोहार भाई बहन जाबो पटवारी करा। हाँ। भांटो के जमीन जायदाद तोर नाम में लाबो। बने दिमाग हे तोर करा रे। भांटो के जतिक बैंक बैलेंस पैसा हे, हाँ। ओला ट्रांसफर करवा के तोर खाता में। हीरो, हीरो का सब के लेके कथा तेला। हाँ। मार कदे हम घूमे के यही तहन। आय। मार चुंदिया लेबे। हाँ। रोगही रोगहा मन ला मार पीट के निकाल देबे। का मोर दीदी भांटो मन बने बने खात हे कहिके, का ते मोर घर में झगड़ा उगड़ा ला हस रे? तब अब तोरे लइका बिलाई? हाँ, मोर लइका रे। ये बियाह? हाँ, मैं बियाह। अरे मार पीट के निकालबे बहिनी, राज करबे, राज करबे, राज। अइसे बता तो तोर कर का दिमाग हे, तेमे मैं लइका मन मार पीट के निकालूं, तन कइसा राज करहूं? अब वो मार पीट के निकाल दे, धन संपत्ति तोर हो जाए। दोगला, हैं? का मोर घर में दोगलाई गोठ गोठिया ला हस रे? मया मारथों बहिनी। का मया मारथस रे? I like it. हैं? अउ चाहथों तेकर सेती बोलत हूँ। ते का चाहबे रे, ते तो मैं बिगाड़ चाहत हस बाबू। मोर घर में का इसने झोलटू बराबर आ, झोलटू। मैं तोर अपन नो, मैं तोर भाई नो। नो हस, नो हस, ते मोर भाई नो हस रे दोगला। का? ते मोर भाई। तोर भाई नो हो त का तोर हस्बैंड और भी नहीं? ते अइसन बात ला गोठियाबे तो खटिया ला रेंगाव चंडा, ए तो झोरा धर, अब सोप के रास्ता नाप रे। बात के बात। अइसन बात ला धर का अगर दोगला मोर घर में दोबारा मत आबे, कुकुर बराबर, झोलटू बराबर। हाँ, मैं कुकुर हूँ। हाँ, कुकुर हस रे जा। पहले देख ले, तुम समझ जाओ, मैं कुकुर हूँ तो कुकुर के बहिनी कहाँ रहे हैं? हैं? उसने तो हूँ। मोर लइका मन के बारे में एक शब्द घुमा के फेंकूं बस। आई माँ। आई हाँ बेटी। माँ, मैं स्कूल के नहीं बस। मैं स्कूल ले आ गयो संतोषी। हाँ। हाँ बेटी। माँ, तेरा कैसे बात करती थी, हाँ? ये दई बोला के बेटी। हाँ, माँ। ये के तोर मामा आए रिहिस हवे संतोषी। हाँ, माँ। तोर मामा संग में मैं गोठियात रहेंव बेटी। माँ, मोर घर में मामा आया। हाँ बेटी। मामा को मैं बुला ना, माँ। आई ये दे बेटी संतोषी। तोर मामा हा, ताते भैंसा में। हाँ दीदी, एक आध दिन अउ फुरसत में तो रहूं कहिके, ए दे रास्ता धर के पैडगरी निकलत हे बेटी। माँ, बाबा जल्दी बुला लेना माँ। कतेक झूठ बोलत हे बेटी। कतेक झूठ बोलत हे तोबली ला, ताते तात खाइस हे अउ जात हे। हाँ हो, चाय, चाय, साले ओकर खाता भी नहीं पूछे। आई भाई लाला राम। चल हट पीले। अई आ ना भाई। मार प्यार से बलाथस अउ भका भक पीटथस। अई आ ना, तोर भांची भांचा बलात हे रे। ये दई, उही रोगही रोगहा मन के कारण तो मार खात हों बहिनी। ओकर पाँव म फुट्टे आँखें नइ परों। तोर सहिच के लइका ही तब ना बताबे बहिनी। मार गुल्ली पानी धर कहूँ वो। तोर लइका गोड़ ला धो धो पीहूँ, भले भांचा गोड़ हा साबुन के छूट जाए वो। आ जा ना मामू। ये दई, का मैं मुनु भी नहीं ओढ़ रहा। आ ना नऊ। मामा, आ जा मामा। ओ my God, इतना प्यार से बलात हे बिचारी को। आ, मामा। What a joke. ये ना कहते दोस्त, अरे आदमी को कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है। कहावत में कहे कि ऊपर में राम राम तरी म कसई अउ चीख ले लाला राम शक्कर मीठे। दीदी से तो पैसा लूटे के दोस्तों, ऊपर छाँव पाँव परे में, ये मोर नक के नक पालिश मन नहीं फेंका जाए, तेकर ले रोगही रोगहा मन के पाँव परे तो चलना चाहिए। पाँव परत भांची। लगा बड़े बड़े चश्मा, कते भांची ए, कते भांचा ए, कते दीदी ए, तोर आँखी नहीं दिखे रे? बिलाई गतर के ते बाबा जात थाम के खड़े सही से, हैं? हमें का तू ही धरे के पाँव परत। अरे, पाँव परत भांची। खुशी रहा मामा। अरे, पाँव परत गा चंदोरी घर के भांचा। ये दीदी। आए काय भाई? कैसे भांचा साले को कर आँखी चोरोबोर हो गए हो? कहाँ रे? हमर नाचा गाड़ी के लाइट ह दोनों ठना बगा बग बरथे। हाँ। अउ भांचा साले तक फ्यूज हो गए हो। मारे जैसे करत इहाँ ले। हैं? रोगहा या पट्टी पन्नी मारिस। लाला राम। हाँ? ये दे तोर भांचा हा लाला राम। हाँ। तोर भांचा बचपन ले सूरदास हे मोर भाई। ये रोगहा अंधरा कलवा के सेवा जतन करत हस दीदी। हाँ। एकरे? हाँ। काली चल के अगर तोर कोख में औलाद आही, हैं? इही अंधरा तोर लइका ल धक्का मार के निकाल दिही अउ घर के राजा बन जाही। मोर लइका ला के अंधरा कवैया होथस तोरा दोबला। अधिक मोह माया में फंस गया। हाँ, मोर लइका ला दोबला कबे कुकुर। अरे, इही ला कथे बहिनी। का कथे रे? अरे, जो लाला राम के बात ला मानथे, हाँ। ओमन देवारी दसरहा मंडई मानथे। हाँ। वाह। अरे, जो लाला राम के बात ला मानथे, तेमन देवारी दसरहा मंडई मानथे। आय? लाला राम के बात ला नहीं माने। ओ हाँ। सुक्खा लगन मारथे। मोर लोग लइका मन के बारे में कैसे कैसे सोच रहे रे? जात हन, जात हन। ते जा सोच रहा ना, तोर झोरा धरब। जात हन रे। आई, तोर घर में मत आबे। अरे, तोला जिंदगी में तीजा लेगे हाँ, मत ले, मत ले, मत ले। बोल लगी। हमर बाप फले जी रे। डोकरा। हाँ। जाते भाग मारू साले। हाँ, डोकरा मारबे, ताने गोल्लर बराबर घूम घूम के खाबे। हाँ, मैं तुम्हार गाँव गोल्लर तो पाछू लगा हूँ मैं, हो जा। ए, हमार का तीजा दिन आवे बिलाई। हाँ। लुगरा लुगरा नाचू बोरी नहीं दे रे। ए, हाँ, मोर में कब ले हाथ रे? कई बार ले हाथ। कब ले हाथ? ले था तोर बाई बाबा दे 1000 के साड़ी, हमर बाबा 50-60 रुपया के या भाई। 60 रुपया के साड़ी बा, नहीं मारा थोड़े। मार बहिनी मन के चाल मत बता रे हमला। काला रे। कतिक लूटा थो बहिनी मन के। काला, तोला काला लूटे हो दे। ये दे 10 रुपया के राखी धर का था टीचर भी बोलते हैं। आय? अउ हमर से 1000 के साड़ी लूटता था। ओ राखी के महत्व समझथस रे। ओ का राखी के महत्व हे? हाँ? ओला हाथ में बांधे में ताप के तोड़ तू। तो बांध उठा। मत बांधबे ना। हाँ, हमर बस्ती महादेव मोर भाई मन हावे रे। हाँ। मैं घर घर में जाके राखी बांधहूँ छोटू, मैं तोर में नी बांध। अरे, हमू नी बांधवा रे। हाँ, नी बांधो रे। हम तो हमर भाई बांधवा ले बरे। हाँ, रे, जाबे बांधवा रे। एक जुआर भाई कबो, हाँ। एक जुआर बहिनी कबो। बहिनी, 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 ओकरे से की तो पहली वाले मार के निकाले। माँ। अरे हाँ बेटी। अरे हम सुबह स्कूल आ गया। स्कूल में समय तो हो गई माँ। अरे यार सुबह स्कूल है बेटी। हाँ माँ। अरे तो तुम्हारा इसमें लगा जाओ बेटी, राधे गाड़े तो नहीं हुई यार। माँ स्कूल में बच्चा रखा है भैया। हाँ माँ। चल बेटी, मैं तुम्हारी स्कूल का आज राम गाड़ के रखे रह तू बेटी, ले पुस्तक ला संतोषी। भाई। हाँ बहनी। हमारे स्कूल में टाइम हो गई सुबह, चल स्कूल आ। हाँ बहनी। अरे बेटी संतोषी। हाँ माँ। ये दे बेटी, मैं राम करके रखे रहूँ संतोषी। हाँ यार। सुकर है स्कूल ले आ जाओ बेटी। अब ये दे यार भाई, मैं कपड़ा लत्ता मार रही बेटी। वो कपड़ा लत्ता मारे हेर लूँ अउ सुघर अगर पहन लूँ संतोषी। ठीक है जान माँ। अरे बेटी संतोषी। हाँ। अरे ये दे बेटी, ते तो जाने सच बेटी। हाँ यार। पहले तोर भाई के आँखी नहीं दिखे तेरा। वो तो नहीं देखी माँ। ते लइका ला छोड़ के कोई तरह खेलल मत भुलाबे बेटी। ते कैसे हो सकती संगे रे मैं तोर भाई ला ते संगे लाबे संतोषी। मोर भाई ला मैं संग में लेबो, संग में लहूँ माँ। हाँ बेटी। 9 महीना रे माँ। ए शांति। अरे हाँ सियान। संतोषी सूरदास स्कूल के शांति। अरे ये दे आज सबेरे स्कूल के, बिहान ले लइका मन पढ़े चल दिन सियान। बस मोला ओकरे ध्यान हे शांति। आय? काबर मैं पटेल सन बइठे बइठे 1 घंटा, 1 घंटा हो गे। हाँ, सियान। मैं कहत रहेंव संतोषी सूरदास अपन माँ के बात ला मानत हे कि नहीं मानत हे? आय? अइसे कहिके। हेलो। शांति। हाँ? आज मोर अचानक रायपुर जाए के दौरा हवे शांति। अरे रायपुर जाए के हे? हाँ, रायपुर जाए के, वो एक कृषि संबंधित काम हवे। आय? तो मोला रायपुर आजे निकलना हे शांति। अरे आजे तुमन रायपुर जाहू कथो सियान? हाँ। हाँ। आजे निकलना हे। हाँ। अब मोर आत ले संतोषी सूरदास ला बिल्कुल ध्यान में दे रबे शांति। खाना पीना, स्कूल जाना नहीं जाना, ये सब जिम्मेदारी तोर ऊपर छोड़ के मैं जावत हूँ शांति। अइसन बात ला कइसे सोचथस संतोषी के बाबू? हाँ। ये दे लइका मन तो मोर कतिर अच्छा हे, कतिर बढ़िया हावे नहीं। कोई डहर ले आही ते माँ, ये डहर ले आही ते माँ। माँ बिना एक पल नहीं रहे संतोषी के बाबू। ये बोले के कारण ये नहीं शांति। हाँ। तब बचपन से मतलब बिल्कुल हर पल देखत रथे संतोषी सूरदास। तब उनकर मन हर कुछ शांति रथे, लेकिन एक दिन की जगह हो सकथे कार्यालय काम हे, 2-4 दिन, हफ्ता भर लग सकत हे शांति। लेकिन जात जात एक बात मैं बिल्कुल कहत हूँ। आय? ओला बिल्कुल कान धर के ते सुन ले शांति। का बात हे सियान? संतोषी सूरदास ला मैं जब तक रायपुर से वापस नहीं आ रहूँ, तब तक हाँ। अपन अचरा में बिल्कुल गठिया के रखे रहे शांति, अपन आंचल में बिल्कुल छुपा के रखे रहे शांति। आय, ये चीज ला कभी मत भुलाबे शांति। तुमन कइसे हो गे सियान? हाँ। जब तक ये घर में मैं हूँ संतोषी के बाबू, अइसन बात हे तुमन जिंदगी भर मन में मत सोचो। से आशा। हाँ। ठीक हे शांति, टाइम होत हे, बस भी निकल जाही। बैग ले दे शांति, मैं निकल। ए, हाँ, सियान।